मैं हा ना गा, हाँ। बिजली बिल जादा आही ना, हाँ। मैं पटाबेच नहीं करंव, अउ कहाँ लेगही तिहे मैं जाके खाहां। ओ पोसी मरे मरे मांदर चो। 50 वाला 1100 आए, 51 के 9 मीटर के कमाल है। हाँ, 9 मीटर कमाल है। अच्छा, हाँ, कल से पहले 50 रुपया, हाँ। अब 1100 आहे। हाँ। पटाएस बिल ला त? ना। त? नहीं पटावन। नहीं पटाएस? का उखाड़ी उखाड़ ले। अच्छा, बिजली बिल ह बहुत ज्यादा आथे, बात तो ठीक है, बिजली बिल ज्यादा आथे, जांच जरूर होना चाहिए, एमा जांच होना चाहिए। लेकिन ये भी देखा अपन घर में कतना लोड पड़त है, घर में का के चलत है, फ्रिज है, टीवी चलत है, ठीक है, कई ठा कूलर चलत है घर में, कि एसी तो नहीं चलत है। चल एसी ला तो छोड़, एसी तो गिने चुने घर में ही चलथे छत्तीसगढ़ में, लेकिन कूलर चलथे तीन ठा चार ठा, पंखा है, छत पंखा है, इलेक्ट्रिसिटी पूरा वायर करा रखे है घर में, ठीक है। त वो सब के लोडिंग ले पहली अपन चेक करा, कूलर के कतना, कै यूनिट जात है बिजली, एक दिन में कै घंटा चलत है, ओकर यूनिट के हिसाब से रथे कि कै घंटा चलथे, तब के यूनिट के हिसाब से। त पहली जांच करा घर में, ओकर बाद तहले स्मार्ट मीटर ला हटाए कहिहा। हाँ, बेशक अगर ओकर बावजूद भी तुमन के बराबर आत है बिजली बिल ह, त सही है, जतना बिजली बिल आत उतना पटावा। अगर पहली 50 रुपये आत है, अभी 500 रुपये आत है, त 500 रुपये पटाए बर ही लगही। पहली जो कुछ भी आत रहिस हे, लेकिन अब तो तोर बिजली हिसाब से आत है ना बराबर, त बराबर आत है, त पटा, पहली मामला के जांच करा कि कैसे ज्यादा आत है, अपन घर के लोडिंग चेक कर। लेकिन ये मत बोला ना कि नहीं पटान बिजली बिल ला, बिजली बिल तो पटाए बर लगही।